एगो बात कही, सही बात रही तो 1 लाइक जरूर करिए। ठीक बा? कह तनी लड़किन के अगर ड्यूटी लिपस्टिक लगावल के हवे तो लड़कन के भी ड्यूटी है ओके साफ कइल। अगर सही बतिया रही तो 1 लाइक। दोस्तों स्वागत बा आप सभी के हमारे चैनल भोजपुरी फैक्ट बॉक्स में। दोस्तों आज के ई वीडियो में हम बात करे वाला बाटी टिकटॉक और वीगो स्टार गोरखपुरिया भौजी के बारे में। अब जेके ना ही पता बा कि ई के हईं तो हम उ लोगन के बता दे कि उहे हईं जे पूरा यूपी बिहार के अपन देवर पौना बना चुकल बाटिन। ये अपन अतरंगी और डबल मीनिंग वाला सवाल पूछ के यूट्यूब पर 1.5 मिलियन से भी ऊपर सब्सक्राइबर जोड़ ले बाटिन। वैसे तो इनकर असली नाम रिंकी राय बा, जे तोहार हमार और सबकर भौजी बनकर पूरा यूट्यूब समाज के बटोर ले बाटिन। इनकर आप सब यूट्यूब पर कोनो भी पुरान टिकटॉक वीडियो देख लेबा त ई भौजी देवर पहुना के नाम लेकर गाना गा गा के सबके दिलो दिमाग में राज करत बाटिन। और हम आप सभी के बता दें कि यह भौजी देवर पौना कई के अपन खुद के फिल्म स्टूडियो खोल लेल बाटिन, जेकर मालकिन खुद साक्षात ई भौजी बाटिन। आगे बढ़े से पहले अगर आप सभी ई चैनल पर नया बाटी तो वीडियो के लाइक और चैनल के सब्सक्राइब जरूर कर दें, ताकि हमन के आए वाली हर वीडियो के नोटिफिकेशन आप सभी के आसानी से मिल सके। फिलहाल सवाल पूछ सुन लोगन कि कौन चीज जितने डाला उतने मजा आवेला, बतावे बबुआ। अरे बतावे बबुआ, लड़की माना नहीं करेली, बतावे बबुआ। मैं दिमाग लगा रहा हूँ अभी। तब देखली भाई लोग, ई भौजी अपने इहे डबल मीनिंग बातें के चलते आज इतना सुर्खिया बटोर लेल बाटिन। हम आप सभी के बता दें कि ई सब कोड भाषा वाले लोग आप सभी के सामने झंड मार के चल जाई हैं, आप सबके खुद पता ना ही चली। बस ऐसे ही ई भौजी पूरा यूट्यूब पे 1.5 मिलियन लोगन के अपन देवर पौना बना चुकल बाटिन और ई गिनती अभिनो बरकरार बा। जानकारी के तौर पर हम आप सभी के बता दें कि इनकर देवर पहुना 14-15 साल के लड़के ही बनेले, जिनके अभी तक सही ढंग से देश दुनिया के बारे में कुछ पता नहीं बा। वो छोट मोट लड़के इनकर कमेंट बॉक्स में नाम डाल के छोड़ देले और ई भौजी उहे नमवा लेके उनके ऊपर गाना गा देली, जैसे इनकर 14-15 साल के देवर पहुना लोग बड़ी खुश हो जाले और यह खुशी में ई भौजी के सब्सक्राइबो कर देले। दोस्तों ई भौजी के घर गोरखपुर जिला के एक छोटे से गांव भहुआ पार में पड़ेला। टिकटॉक पर आए से पहले ई अपने ही गांव में रिया ब्यूटी पार्लर के दुकान चलावत रही। फिर न जाने इनकर दिमाग में का आयल कि ई टिकटॉक इंस्टॉल कर लेलिन। फिर ओकरे बाद आप सब जनबे करीला। प्रसिद्धि मिलने के बाद ई गोरखपुरिया भौजी अपन एक फिल्म स्टूडियो भी खोल लेलिन, जेकर नाम वेलकम फिल्म सिटी बा। ई फिल्म स्टूडियो गोरखपुर के मोहद्दीपुर क्षेत्र में स्थित बा। इस स्टूडियो में हर तरह के वीडियो शूटिंग, एडिटिंग, गाना रिकॉर्डिंग इत्यादि होला। एकरे अलावा यहाँ पर छोटे बड़े यूट्यूबर अपन ब्लॉग और गाना के रिकॉर्डिंग खातिर आवत रहेले। तो दोस्तों आप सभी के गोरखपुरिया भौजी के ई वीडियो कैसन लगल कमेंट करके जरूर बताइया। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक, शेयर और सब्सक्राइब करल मत भूलिया। जल्द मिलत है एक नया रोमांचक वीडियो के साथ।